जाबे कहाँ रे, तैं सुख पाबे कहाँ रे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ओ मेरी अखियों का तू तारा, तुम ही हो सबके दुलारा, तेरे बिन जीवन लगता है जैसे हो कोई बेसहारा। ओ तेनू पल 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 याद तेरी मुझे आए राम। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। देखो भैया, नाचत कूदत हे ना, तो एक ठन मोला अच्छा नहीं लागत, कई झन मन से बैठ देथे। ऐसे बैठ देथे, ऐसे लागथे कि राम कथा नहीं बैठे, हमला का करना, कैसे वो मंटोरा कहाँ करे, वो बोर्ड में रामायण होथे, वो सुने जाबो, अब आए सुने बर, लेकिन ऐसे बैठे, कई झन बैठे भाई तो अच्छा नहीं लागत मोला, बने दमदार बैठो नहीं से, दमखम के साथ। अब काबर तुम्हारा स्वागत करना है भाई, स्वागत करो कि नहीं करो? हमन बरतिया बन के आवत हन, भगवान शंकर एतन तैयार हो गए, पाछू डहर दुर्गा बइला म बैठे। तो दमदरहा बैठो, ताली बजाओ के साथ बरतिया मन के स्वागत करो। कैसे? ओ तेनू पल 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 याद तेरी मुझे आए राम। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। One, two, three, four. अखियों का तू तारा, तुम ही हो सबके दुलारा। ओ मेरी अखियों का तू तारा, तुम ही हो सबके दुलारा। तेरे बिन जीवन लगता है जैसे हो कोई बेसहारा। पल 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 याद तेरी मुझे आए राम। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। तेनू पल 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 याद तेरी मुझे आए राम। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। मस्तकों में भी तेरा दीदार करता हूँ। खुद से भी ज्यादा तुमको मैं प्यार करता हूँ। सपनों में भी तेरा दीदार करता हूँ। खुद से भी ज्यादा तुमसे मैं प्यार करता हूँ। मेरी जिंदगी में आके तूने मेरा मान बढ़ाया। तेरी चावल चावल मूरत मेरे दिल को भी ललचाया। तेरी पल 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 याद तेरी मुझे आए ना। जाम पर जाम पीने से क्या फायदा? क्या फायदा? जाम पर जाम पीने से क्या फायदा? रात भर चढ़ेगी, सुबह उतर जाएगी। एक बार मेरे राम नाम का जाम पियो प्यारे, सारी जिंदगी क्या होगा? संवर जाएगी। ओ तेनू पल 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 याद तेरी मुझे आए ना। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। तेनू पल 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 याद तेरी मुझे आए ना। सुन ऐ मेरे सरकार, क्यों तड़पाए राम। प्रिया की, तूने मेरा मान बढ़ाया। सीतावर राम ने बोल के, मेरे दिल को ले लुटाया। देखो पल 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 याद तेरी मुझे आए ना। सुने अरे मेरे सरकार क्यों तड़पाए ना। देखो पल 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 याद तेरी मुझे आए ना। सुने अरे मेरे सरकार क्यों तड़पाए ना। देखो पल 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 याद तेरी मुझे आए ना। सुने अरे मेरे सरकार क्यों तड़पाए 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 ना। बोल वृंदावन बिहारी लाल की। अब ए तरफ देखो, ए तरफ बरतिया पहुंच गे। अब ए तरफ जहां जगत माता जगदम्बा अवतरित होए, प्रकट होए, वहां के साज सज्जा के कोई कमी हो सकथे? दुल्हन के भांति राजा हिमांचल के नगर सजे हे। लेकिन जैसे फटाका फूटिस रे भैया, बरतिया पहुंच गे, लड़का मन दौड़े चले देखे बर, लड़की मन, छोटे छोटे लड़की मन देखे चले कि हमर जीजा जी कैसे, हमर दूल्हा बाबू कैसे, सब के सब कन्हो अपन छत में चढ़े तो कन्हो मेर से देखत हे। काबर? वो समय एक दिन बस महाराजा रथे, कोन ह? वो दूल्हा बाबू। जिंदगी में एक बार राजा बन रथे वो। अब ओला, ओकरे ऊपर सबके नजर रहिथे कि वास्तव में वो कैसे दिखत हे। जस दूल्हा तस बनी बरात, जैसने दूल्हा तैसने बरतिया। अब देखो, नगर निकट बरात सुनि आई, पुर घरो घर शोभा अधिकाई। पूरा एकदम आग के भांति फैल गे खबर के बरतिया पहुंच गे, सबके सब देखे बर पहुंच गे। त दू चार झन पुचहा लड़का मन हा आगू म देवता मन रहय, तेला देखिस, अरे बाप रे, अतिक सुंदर ना। तो भगवान विष्णु कर जाके पूछिस, "दूल्हा बाबू हस का जी?" "नहीं, मैं नो हूँ, दूल्हा पीछू डहर।" अब ऐसे करते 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 एकदम पीछे पहुंच गे। पीछे देखिस त पूरा भूत मन बैठे रहय। ये तेरे का भाई, कैमरा वीडियो शूटिंग करे तेरे का। एक बार ताली बजा। और बरतिया मन कैमरा लेके गिरे होंगे। यानी आगू आगू में जात का बने बने करबे भाई, ऐसे ऐसे करत हे, तेला मत कर। काबर एक नंबर कैमरा मास्टर हे, एक नंबर यूट्यूब वाला हरे, एक नंबर, दू नंबर वाला नहीं। अनिल भाई, तो ये के रहे हो कथे भाई, त पाछू डहार जब दिखाइस ना कैमरा में देखो तो रे बाबू हो, बरतिया मन ला, ओरिजिनल बरतिया, तो लइका मन हा ऊपर नीचे होगे, सांस, वो तो कथे गिरत हे, भागत हे, त भूत प्रेत ला एक आध झन खड़े हो जाए, भूत देखना, फिर का गति रही, भागे कहाँ नहीं पाबो ना। हमन हा तुमन तो भाग जाओ, मत मन काला भाग पाओ। अरे भाई, अब हमर संग में तो आए छे भूत ह, बरतिया हरत त नहीं आए छे। भगवान शंकर के हम बरतिया लाने तो भूत मन आए छे हमर संग में, लेकिन नहीं दिखान तुमन ला, काबर भाग जाओ। बोलो सियावर रामचंद्र की जय। जब बरतिया मन ला देखिस तो लड़का मन हा धरि धीरज तहँ रहे सियाने, बालक सब लय जीव पराने। सब के सब डर्रा गे, कथे आधा, हे दई, हे ददा, हे दई, हे ददा, लइका मन धरे कइसे करथन बाबू? वो हमर दूल्हा ओतकीच किहिस बेहोश हो गे लइका। दूल्हा केहे ओतकीच में बेहोश हो गे, आगे कोन जानी का करे। अब अतका बात ला सुनिस तो स्वाभाविक बात हे, मन करही देखे। तो वास्तव में जे देखिन ते मन हा कोसे लग गे, कोन ला? राजा हिमांचल, रानी मैना ला। हत रे राजा, तोर फूल कस बेटी बर अइसने दूल्हा मिलिस होही। भैया, बुधा ते अपन दमाद बाबू बना ले हस। और दमाद बाबू कैसे होना चाहिए, उदाहरण आपके पास में है। बोलो सियावर रामचंद्र की जय। कैसे होना चाहिए साहू सर, दमाद बाबू कैसे होना चाहिए, उदाहरण पास में है कथू। दमाद बाबू है ना संचालक का। अरे नहीं भाई, जोरदार ताली बजाओ भाई। यहाँ के संचालक हा दमाद बाबू हरे, यहाँ के दमाद बाबू कैसे होना चाहिए, उदाहरण पास में। तो मन की दमाद कैसे होना चाहिए, राजा रानी हो, तुम्हारा होश ठिकाना नहीं है। अरे भाई, बहुत बड़े सम्मान है अपन ससुराल में जा करके इस प्रकार के आयोजन में कर्णधार के रूप में खड़े होना। देखो, सब ताली बजाना भाई, राधे राधे। भाई, अपन ससुराल में जाके, वहां जाके सूत्रधारी करना कोई साधारण काम नहीं है। नहीं, कई झन मन ला, दमाद मन ला पसंद करथे, कई झन मन नहीं, देखा तो नहीं, पसंद नहीं करत तेला। भाई, भगवान शंकर सब ला पसंद नहीं करत, हमन आप कोन खेत के? के नहीं। लेकिन धन्य भैया गुरुदेव महाराज जी ला आप पसंद करथो और ओकर सानिध्य में कई साल से चले आत हे राम। तो भगवान शंकर ला वहां के मन नहीं पसंद करिस, सब के सब कोसत हे, तोला दुनिया में कोनो दमांद नहीं मिलिस होही। अइसने बइहा कुथल में वहू में चल आठ ठन टरक वरक में बस बस में देखो, पुड़गा बइला में बैठ के आए हे, अइसने शोभा देथे, अइसे कहात हों। अब का करे भाई, रिश्ता जुड़ गे जी। अब ए तरफ माता मैना परघा के लाए गिस, परघा के लाए के बाद जनवासा घर में लेगथे खाए पिए बर, तो बफर सिस्टम उही समय से शुरू हो गइस कहना हे। उस समय से बफर सिस्टम, आजकल के नोहे, ध्यान देना, आजकल ही कथे बफर सिस्टम पसंद नहीं आय, ये अभी के नोहे, उस समय के हरे। अब भाई भूत परेत ला लाइन से बैठ के कबे खा कबे खाही ए मन। इही जीवन बरतिया हे घर मन ना बाबू हो, ये मन लाइन से बैठ के खाओ कबे खाही, नी खाय, पत्ता ला धर के करा लूट के वहां कर चल दिया, अपन दई करा। रुक मैं दई कर जात की, ओहू कर मन नहीं पड़ी, बाबू देखी तो कर चल दी, उठना मारो के बगल में। अइसने कर मन के स्वभाव रहा त ओमन काला खातिन जी, लाइन से बैठा के, देवता मन तो लाइन से बैठ के खाइन, लेकिन गण मन नहीं खाइस, एक जगह सकेल दिस खिचड़ी खवाय सरी, खाओ बाबू। जे जिसने पाय तिसने निकाले अउ खाय, तब ले बफर सिस्टम शुरू। बोलो सियावर रामचंद्र की जय। कोन कोन खाय हो बफर सिस्टम में, हाथ दिखाओ। खाय हो? सब खाय हो। नहीं बतात हो, काबर मैं अभी कहे हों ना, जिसने पाय तिसने खाओ, वही धरेगा। एमन जिसने पाय तिसने खाय, कोन मन ह? गण मन ह। ओमन ला काकर जूठा, काकर काय मतलब? ओमन तो खुदे उसने हे त काला देखही। जे मन ला बैठार के खवाना रहिस, ते मन ला खवइच। जनवासा घर ले फिर लानिस रानी मैना सोन के थाली में आरती सजाय हे, और आरती सजा करके आपके हमर गांव का होथे, दुल्हन निकलथे ना, दुल्हन नहीं निकलथे, दू ठन कलसा धराय रही, अइसे बोहे रही, अउ दुल्हन पान खवाय बर निकलथे, सज धज के बढ़िया दूल्हा बाबू के आरती ले बर रानी मैना निकले हे आरती लेके, अउ दूल्हा बाबू के जब आरती उतारिस त ये तनी बगल में चालू हो गे आरती, देखिस त अइसे घूमत जी, अइसे घूमत त ये अइसे अइसे करिस त कहाँ रही ओकर? रानी मैना के होश गायब, ले दे के अपन आप ला संभालिस अउ देव ऋषि नारद ला पुकारे बर लग गे। नारद का मैं बिगाड़ करूं तो, नारद का मैं बिगाड़ करूं तो, अइसन बइहा भूतहा दूल्हा, अइसन बइहा भूतहा दूल्हा भेजे घर हो। नारद का मैं बिगाड़ करूं तो, नारद का मैं बिगाड़ करूं तो। रानी मैना रोए बर लगे। हे नारद, मोर खून कस बेटी बर अइसन बइहा भूतहा दूल्हा भेजे। अरे, ये दिन देखे के पहले मैं मर काबर नइ गेंव? यदि मोला पहले मालूम रहतिस कि मोर दमाद बाबू के रूप अइसने दिखत हे, तो मैं जग हंसाय नइ करातेंव नारद जी। पहले ले जानत रहितेंव, पहाड़ म जातेंव गा, दाई बेटी जम्मो खुद के प्राण ला गंवातेंव गा। नारद, यदि पहले जानत रहतेंव मैं हा कि अइसन बइहा भूतहा दूल्हा मोला मिलने वाला हे, मोर दमाद बाबू बनने वाला हे, तो अपन बेटी पार्वती ला लेकर के पहाड़ में चढ़ जातेंव अउ पहाड़ में चढ़ के कूद के अपन प्राण ला गंवा देतेंव नारद, लेकिन ये जग हंसाय नइ करातेंव। रानी मैना रोए बर लगे दाई हो। पहले जानत रहितेंव, पहाड़ म जातेंव गा, दाई बेटी जम्मो खुद के प्राण ला गंवातेंव गा। अइसन बइहा भूतहा दूल्हा, ओ, अइसन बइहा भूतहा दूल्हा भेजे घर हो। का मैं बिगाड़ करूं तो, नारद, का मैं बिगाड़ करूं तो, नारद। माता मैना रोए बर लग गे दाई हो। अब कोन दाई बाप ह नी रोही जी? अरे दमाद अइसने हे त कइसे नी रोही? बइहा भूता सरीख दिखत हे। रोए बर लग गे। और रोने की आवाज को जब देव ऋषि नारद ने सुना तो देव ऋषि नारद तो पीछे हटने वाले नहीं हैं। देव ऋषि नारद पहुंच गए। चले, ताली के भाव के साथ नारद जी आगमन होते हैं। सभी ताली बजाएं। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। अइसे लगत हे मानो झांकी चलत हे का। दृश्य कल्पना करो, वास्तव में देव ऋषि नारद पहुंच गे। वो समय के सैकड़ों मोबाइल हे, है नहीं, जिकर पास तिकर टावर खड़ा हो जाथे। इसमें देव ऋषि नारद जइसे ओला गारी दिस, कोन हा, तोर का बिगाड़े हों रे नारद, कि रानी मैना के तुरंत हाजिर, ए मैना, तें मोला गारी मत दे। ये कोई साधारण बेटी नो हे तोर घर में आय, जेकर तें माँ बने हस। ये कोई साधारण नो हे। जेला तें अपन बेटी बेटी कहत हस ना, वो वास्तव में तोर बेटी नो हे रानी मैना, तें ओकर बेटी हरस। ये पार्वती कोई साधारण कन्या नहीं है, पूर्व जन्म में सती स्वरूप में थी। राजा दक्ष के घर में, जे ओकर पिता बन के संसार में आय रिहिस, ओकरे यज्ञ में ये अपन प्राण के आहुति दिस और परमपिता परमेश्वर भूत भोलेनाथ जी से प्रार्थना करिस कि जब जब मैं जन्म लूं, अगले जन्म आपकी अर्धांगिनी कीजो। हे भोलेनाथ, यदि मैं सच्चे तन मन धन के साथ आपकी सेवा की हूँ, तो अगले जन्म में मैं आपके पत्नी बन के आऊं किस। अउ आगी म जरे रिहिस तेकर सेती, आगी म जरथे तेला ठंडकता पहुंचाए बर बर्फ देथे, बर्फ। ठंडा पानी में सेंकथे, बर्फ में सेंकथे। अउ बर्फ कहाँ जमथे दाई हो? पर्वत में। कहाँ जमथे? पर्वत में। तेकर सेती ठंडकता दे बर राजा हिमांचल के अंगना में एला जनम देके भेजे, ये जनम ले। त तुमन एकर बेटी बेटा हरो, ये नो हे तुम्हर बेटी। तुम शुक्र मनाओ कि जगत माता जगदम्बा के तुमन ला माता पिता बने के सौभाग्य मिले हे रानी मैना, हे राजा हिमांचल। अतका बात ला सुनिस भैया, एकर मन के होश गायब हो गे। अरे हम तो सोचत रहेन बेटी, हम तो अपन बेटी समझत रहेन, लेकिन आज हे देव ऋषि नारद, तोर कृपा से जान डरेन कि वास्तव में हमर बेटी नो हे, हमन एकर बेटी हरन। ये जगत माता हे अउ वो जगत पिता हे। अब अतका बात ला सुनिस त भैया, गोधूली बेला के समय आगे, जतका ऋषि मुनि महात्मा हे, ते मन ला बोलाइस अउ गोधूली बेला में माता पार्वती अउ भूत भवन भोलेनाथ जी के सुंदर अछरा ला जोड़े हे अउ अछरा ला जोड़ करके काकर ला? पार्वती। वो अछरा कहाँ के ओकर? भगवान शंकर अछरा धरे रहिस? नहीं, पटका जी, वो पटका ला ऐसे जोड़े गठबंधनी अउ दोनों जोड़ दिस। गायत्री मंत्र का उच्चारण हुआ अउ ओकर बाद भंवर किंजरत हे का? ओ शिवा शिव भोला के संग परन लागे हरि हरि, परन लागे भावरिया। शिवा शिव भोला के संग परन लागे हरि हरि, परन लागे भावरिया। दोनों रंग गए के रंग, परन लागे हरि हरि, परन लागे भावरिया। परन लागे भावरिया, परन लागे भावरिया। एक तरफ श्रद्धा और एक तरफ विश्वास। विश्वास के अवतार भूत भवन भोलेनाथ जी और श्रद्धा के अवतार माता पार्वती, दोनों के शादी संपन्न होए बर जात हे। नहीं भई, पानी ग्रहण करिस, भांवर घूमिस। के भांवर घूमथे दाई हो? दाई हो, के भांवर? सात भांवर, लड़की पक्ष में। तो सब बोल डहार हो जाथे। तुम बताओ सियान। चलिए, एक प्रश्न आपके लिए छेड़ दूं मैं। बहुत गंभीर प्रश्न हरे, मैं मजाक समझे रहे हों। हमन गे रहेन बालोद, गुरुदेव साहब, राधे साहू साहब, राधे साहू साहब, वहू ऑनलाइन हे अभी। एक प्रश्न, बालोद तरफ के एक मंच में एक प्रश्न आइस, अब वो प्रश्न सार्थक हे निरर्थक मैं भी नहीं समझेंव, लेकिन आपसे जरूर पूछहूं कि काबर सात बार तेल चढ़ाए जाथे अउ सात बार तेल उतारे जाथे? ये प्रश्न आय रिहिस मंच में, अउ मोला प्रसंग वहां मिले रहिस हे बाली सुदिन। लेकिन प्रश्न ये भेजिस कि निषाद सर, तोर बिहाव होय हे कि नहीं होय हे? मोर बर लिखिस भाई, तोर बिहाव होय हे कि नहीं होय हे? अउ ओकर पहली हमन दोनों झन बता डारे हन, दू झन लड़का हे एकर अउ दू झन लड़का हे मोर। तो बिहाव होय वाला सवाले पैदा नहीं होय, हमन शादी करे हन कि बिहाव नहीं होय, शादी करे हन। अरे भाई, रही बात, नीचे प्रश्न में डालिस कि सात बार तेल चढ़ाए जाथे अउ सात बार तेल उतारे जाथे, काबर? हम स्विच ऑफ हो गे। बिहाव जरूर होय हे, सात बार चढ़े हे अउ सात बार उतरे हे, लेकिन काबर, ओला तुमन जानो, चढ़ाने वाला, उतारने वाला। ले बताओ दाई, काबर चढ़ाथो सात बार? बताओ ना। रियल में मैं नहीं जानत भाई, बिल्कुल अनर्थ मत लेना, वास्तव में मोला मालूम नहीं, काबर मोला उतना भी अनुभव नहीं कि मैं बता सकूं। मैं हाथ जोड़ के खड़े हो गया वहां मंच में कि भैया हो, ये प्रश्न के जवाब मोर तीर मा नहीं है। मैं जरूर कोनो में पूछ के बताहूं, यदि आपके पास होगा। मैं हमर गांव में पूछेंव, हमर गांव में मानस मंच होइस ना, अउ बाद में छट्ठी अउ करे 25 फरवरी को, वहां ऑप्शनल रखे रहेंव मैं तो सियान के पास कि काबर सात बार तेल चढ़ाए जाथे अउ सात बार उतारे जाथे। और यदि आपके पास होही तो बिल्कुल बता देना, चाहे फोन में हो, चाहे हमर गुरुदेव बता दो तो मोला बता दो। बोलो शंकर भगवान की जय। तो सात भांवर परिस, सात तेल, सात हरदी सब हो गए, सात भांवर घूम गए। और सात भांवर कहाँ घूमे? इकट्ठा इंचेच। काबर साकोचार बिहाव हे ना, छोटे बिहाव में बड़े बिहाव। अउ सात भांवर घूमिस भैया, ओकर बाद मस्त बिठा दिस टिकावन में, अउ टिकावन में बैठे त कोन कोन पैसा धर के आए हो टिकावन के? बताओ ना, पार्वती दहेज नहीं दूं वो? अई हंडी, गुंडी, फ्रिज, गोदरेज, जतका दूं तेला मन करा नहीं। गाड़ी मोटर, स्कॉर्पियो, बस ला धर के आए हन, जतका समय ततका ले बन, बाकी राते को कहो भैया। यहाँ दामाद बाबू। बोलो शंकर भगवान की जय। जतका आ रहा है, दूल्हा अउ दुल्हन बैठ गे अउ ओकर बाद बड़ा सुंदर से चलत हे का? कौने तोरे की कहे दोनों अच्छे हरे, अच्छे हरे हो, अच्छे हरे, अच्छे हरे हो, कौने तोरे की कहे दोनों भाई, आओ मोरे भाई, कौने तोला की कहे दोनों भाई। भाई तोरे की कहे दोनों अच्छे हरे, अच्छे हरे हो, अच्छे हरे, अच्छे हरे हो, सदा तोरे की कहे दोनों भाई। आओ मोरे भाई, सदा तोरे की कहे दोनों भाई। हलल हलल मरवा डोलेगा, आओ मोरो दाई, भैया के दूध बड़ा मीठा हो, आओ मोरे दाई, भैया के दूध बड़ा मीठा हो। कोन धरम ले धरम देव, आओ मोर दाई, आओ मोर दाई, भैया के दूध बड़ा मीठा हो। अब ये बताओ, भगवान शंकर ला कुछ चाहिए? कुछ चाहिए दहेज में? एमे लिखा है दहेज में, नहीं कहा तू दहेज दे। राजा हिमांचल रानी मैना, ले लूंगा, चढ़ा देता हूँ। चलो एक बार जोरदार ताली, टिकावन की किस गई है। भगवान शिव आपके मनोकामना पूर्ण करे। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान शंकर ला कुछ चाहिए कहा कथे? अरे वो तो ऐसे आदमी जी, अपन बर घर बने तेला अपन चेला ल दे दिस, घर बनिस अपन बर तेला अपन चेला ल दे दिस। अभी जही तान घर बन नहीं, कोन हा? पार्वती। वो अपन चेला ल दे दिस। ऐसे भूत बम भोलेनाथ जी ला कुछ चाहिए का? कुछ नहीं चाहिए। ते काय काय दिस होही? ओला केवल एक चीज चाहिए का? हल रे हल रे मरवा डोले, खाओ मोर भाई, बेरम गांजा ला देहू। खाओ मोर भैया, एको चीलम गांजा ला देहू। अब बताओ, काबर मांगिस होही? कई झन मन कथे, भगवान शंकर हा चिलम खींचथे। देखे हो का? एक बार बैठे रहिस कैमरा वाला भाई, शंकर जी। एक आध बार बैठे रहिस का? घोर बेइज्जती कर देता सर, कहूँ कही। पियत कभू देखे नहीं हन, लेकिन कहिथे जरूर। अब वो मांगे जी, वो पर्वत वाला राजा हिमाचल, राजा हिमाचल हे, अउ पर्वत में होथे वो। ते का चिलम भर देबे, बाकी मोला कुछ नहीं चाहिए। जतका फ्रिज, कूलर, अलमारी, का का देना हे तेला भिजवा देबे बाद में। मोला तोर बेटी चाहिए, उही मोर 16 आना। अउ ये रहना चाहिए। चार प्रकार के शादी ये संसार में बताए, चार शादी ये संसार में। रामायण में तीन चार शादी, वो अलग बात, ये संसार में चार ठन शादी। देखिए कैसे, एक शादी महाराज दशरथ करिस ना, धनुष कोन तोड़िस? एक झन राम ह, अउ बहू के झन पाइस? चार झन, हे ना विचित्र शादी। एक झन धनुष तोड़े, अउ ओकर संग में तीन झन भाई मन के बिहाव हो। एक झन जयमाला एक झन ला पहिनिस, लेकिन तीन बहिनी ला उलानिस। माने एक ठन धनुष में चार शादी संपन्न हो गे, एक ठन ये शादी। एक शादी काला कथे? साकोचार वाला। एक शादी साकोचार, दूसरा शादी मंझला बिहाव कथे, काला कथे? वो लगन वाला हमन करथन उसने, हमन केवट हरन। हमन में मंझला बिहाव करथन, चद्दर ला दोनों तरफ आड़ लगा देथे, एक तरफ लड़का खात, एक तरफ लड़की। मोर बिहाव में बड़ा विचित्र होइस, बताबे मोला खुदे कइसे लागे। दमका मोर ससुरार हरे, अउ हमार बाई थोड़ा छोटे कद के हे, कनी छोटे कद नाक के हे। अब वो चद्दर ओलवार में नी दिखे, नी दिखे हो। ए तनी मोर हाथ ला धरे रहय, मोर डहर वाला मन। ओ तनी लड़की खांध धरे, ओ डहर वाला। चद्दर बड़ा खतरा हे, नीचे में दिया जलात रथे, ऐसे पैर में ऐसे ऐसे करके दौड़ाना रथे दिया। अउ दोनों जैसे तीर में आथे ना, ताने से धराथे दोनों खांध। अब वो लड़की खांध नानचुन नी पहुंचे गा, अउ मोर तनी वाला मन लंबा लंबा, वो हाथ ला अतका टांग दिस, तो लड़की मोर बाई ह धरे बर नी सके। ऐसे, त मैं हा वो तनी दूसरा खांध ला जमा धरे हंव, ये बाई खांध। अब कैसे कटा हो इसने? देखना नहीं हे ना, नीचे डाल देखा जैसे, दूसरा खांध ला धरे। अउ वही देख के देखा, चद्दर खुली त देख लिया, दूसरा। तो यहू का बिहाव बोला, मंझोलन बिहाव कथे, मंझला बिहाव। एक ठन टीका बिहाव चले, कैसे सियान हो? ठेका बिहाव कथे, माने दूल्हा हा अपन ससुरार जाथे। अउ यहू बिहाव होय हमरे सगा में, हमरे कका के बिहाव होय, मालगांव में बरात गे रहेंव भाई, पेंड्रा में रथे वो आदमी। अउ ओकर सब्बो डहर होइस मालगांव में, दुल्हन पक्ष में उतनी तेल हल्दी एक साथ चढ़ाथे, ओला ठेका बिहाव। अउ एक बिहाव बड़ा विचित्र हे, एक बिहाव बड़ा विचित्र। का? आइसक्रीम खा के? हाँ, यहू एक ठन बिहाव हरे। अनिल भाई, गाना सुनो छइयां भुइयां। हाँ, यहू एक ठन बिहाव हरे, आइसक्रीम खा के फरार होना, वो भी का करे? माता पिता, वो ओकरे चीज बर शुरू से निवेदन कर रहे हों कि माँ बाप जो निवेदन करथे, वो जो अरेंज करथे, ओकर करना चाहिए, मानना चाहिए। भाई मन से, बहनी मन से मैं प्रार्थना करूँ, माँ बाप के पीछे मत जाना, उनके पीछे मत जाना मतलब उनके विरुद्ध मत जाना। ओमन जो भी आपके लिए डिसीजन ले, निर्णय ले हे, सोच समझ के लेथे। अउ एक बिहाव ओला कथे, पीला बत्ती जल चुके हे, एक बिहाव ओला कथे, यदि गलत होही तो माफी चाहूं, काबर ये आज के कलयुग में देखे बर मिलथे, एक साथ रही, एक साथ रही, लोग लइका तको आ जाही, लेकिन न ओला जाने, न ओला जाने। अउ ओ तनी कहाँ चढ़ गे कोर्ट में कि हम दोनों क्या हैं, पति पत्नी, पति पत्नी, लेकिन वास्तविक जीवन में दोनों झन पति पत्नी नहीं रहय। तो लइका कहाँ लइस? तो वो कहते हैं ये समझौता है, ये दुर्घटना है। तो ऐसे दुर्घटना से बचो मेरे नौजवान साथी, मेरे प्यारे भाई बहन। अब हमर तो हो गए, हमर तो हो गए, आप ला समझना हे भाई साहब, होय कि नहीं होय? नहीं होय ना? हाँ, तो दुर्घटना से बचना हे भैया, सोच समझ के निर्णय करना हे। काबर? काबर आज के परिवेश में, आज के ये युग में इही मेन चीज हरे, पूरा समझौता हो गे शादी ह। देख, ते हीरो होंडा देबे, तब मैं तोर बेटी के संग में बिहाव करहूं। बाप इतना मजबूर, हाथ जोड़ के खड़े होथे, "हव बेटा, मैं तोला हीरो होंडा दूं।" अरे तोर बेटी काला देखही भाई, टाइम पास कामे करही, त एक ठन एलईडी टीवी देबे। हव बेटा, मैं एलईडी टीवी दूं। ओकर कपड़ा लत्ता कामे रखही, मोर करा नइ हे। हव बेटा, एक ठन अलमारी दूं। त का ते ह उहीच ला देख के बिहाव करत हस? अउ जे ह अइसन मांग करत हे, तेकर का गारंटी हे सियान हो कि वो लड़की चलाही? वो तो समझौता हे ना। जिस दिन बेटी कतक दिन ले टिकही दाई हो, टिकही का? नी टिके अलमारी ह, दू चार खटर खिटिर होय, टीपा के अलमारी टूट गे, तान फेर रिश्ता टूटे के कगार पे आ गे। मोटरसाइकिल के दिन चलही, 5 साल चलही, तान इंजन काम मांगही, तान वो रोल खतम। एलईडी टीवी के दिन चलही? नी चले। चलना कोन ल हे? बहुत चलना हे। तो प्लीज निवेदन है, समझौता मत कीजिए। आप दे रहे हो, मतलब आप अपने बेटी को बेच रहे हो, सीधी सी बात है। समझौता कर रहे हो उनके साथ। और ये रिश्ता बेचे से, ये रिश्ता इस प्रकार के समझौता से नहीं होय। ये रिश्ता एक प्रेम के रिश्ता है, विश्वास के रिश्ता है। तेकर सेती कहेंव, श्रद्धा, विश्वास और रूपिणा, तेकर सेती का रिश्ता नहीं टूटिस। कौन से नंबर के शादी रहिस? 12वां शादी रहिस भगवान शंकर के। लेकिन लड़की नहीं बदलिस, उहीच लड़की के संग में बिहाव करे 12 जन। पार्वती 12वां शादी है। तो प्लीज आप सबसे निवेदन है, ये आखिरी के माध्यम से पार्वती मैया के सुंदर विदाई होइस, नंदी बइला में सवार होइस अउ विदाई होइस। तो भैया बेटी जोरन तो हावेच, पहली भगवान शंकर आ रहिस एक झन, नंदी बइला तकलीफ नी रहिस हे, अब ढाई हो गे। पूछो ढाई कइसे? ढाई कइसे? एक झन अपन, एक झन पार्वती, अउ बीच में बड़े जान संदू। जोरन हुआ था। बोलो शंकर भगवान की जय। इस प्रकार से नंदी में सवार होकर के निकले के पहली राजा हिमांचल, रानी मैना हाथ जोड़ के खड़े हो गे। काबर ओकर मन में एक प्रकार से ये रहिस हे भाव रहिस कि हम इनके माता पिता हैं, लेकिन आज समझ में आ गे नारद जी के माध्यम से कि हम माता पिता नहीं बल्कि उनके संतान हैं। हाथ जोड़ के किहिस, एक माँ और पिता के फर्ज अदा करे, जैसे एक लड़की वाला करथे अपन समधी के पास, वइसने ये हाथ जोड़ के करिस। काबर ओकर तो कोनो समधी नहीं, खुद दमांद बाबू कि भगवान, हमर बेटी भले जगत माता हरे, लेकिन है तो अभी हमर बेटी, अउ हमर बेटी ज्यादा पढ़े लिखे नहीं है, रांधे गढ़े नहीं है, सीखे पढ़े नहीं है, तब एला अपन वांग अंग में ते स्वीकार कर लेबे महाराज। एकर जतका गलती होही तेला ते क्षमा कर देबे, अउ जिंदगी भर अपन छैया के भांति अपन संग में चलाबे कहिके एक माँ बाप है तौन अपन दमांद के पास, अपन पिता कहा चाहे जो भी कहा, ओकर पास हाथ जोड़ करके अपन बेटी पार्वती के हाथ ला सौंप दिस। एक बार जोरदार ताली भैया, दोनों के बिहाव यहाँ संपन्न हो गे। भगवान शंकर माता पार्वती ला लेके चले गए। आओ एक प्यारा सा भजन, फिर मन से सादर विदाई। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ऊंचे ऊंचे मंदिर में ऊंचा है तेरा धाम, ऐ मेरे भोले बाबा, हम करते हैं तुम्हें प्रणाम, हम करते हैं तुम्हें प्रणाम। ये बिरना, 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 ये बिरना, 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 बिरना। ये तो बिरना रे, बिरना कोई है बिरना। ये तो बिरना रे, बिरना कोई है बिरना। बिरना, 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 बिरना। धीरे धीरे रंगबे रे कुम्हरा। अजी एक दिन अवसर आही गा कुम्हरा। कइसे? ओ, अजी एक दिन अवसर आही रे कुम्हरा, रौंद के ले जइहैं ओ, अजी रौंद के ले जइहैं। मेरे नारी काया तने कोई है। मेरे नारी काया तने कोई है। ओ, मेरे ना, मेरे ना, मेरे ना। ओ, मेरे ना, मेरे ना, मेरे ना। ओ, मेरे ना, मेरे ना, मेरे ना। काबर एकदम ढेरियात हो? एकदम चुपचाप, चुपचाप। अइसे डर भी लागथे केहे बर। ये एक बात हे, एक बात बतात हों। रामायण वाला मन पूछ पूछा हो, जानत हो। बैठकी बजा में ताली नइ बजिस, माने ताली बजा बर कुछु कुछु बोलथे। तब एक जगह बात हे, महाशिवरात्रि के दिन गर्मी शुरू हो गे, हमन लगातार 3-4 दिन कार्यक्रम देवत हो गे। इहीच ला पहिनन यहू किहिस, एको दिन तो आराम देव यार मोला, ये हे कपड़ा, बस साफ, 4 दिन हो गे, इहीच ला पहिनथों। अब एकदम इत्तेफाक से वो गांव में समापन दिवस रहिस ओ दिन, तीन ठो टीम रहिस लाइन से, अउ रात के 11 बज गे। अब 3 घंटा जोड़ो, कतका होही? 1 बज गे ना। अब हमन ला 11 बजे बइठना रहय, तिही में आयोजन समिति आ कथे, भैया हो, तुमन ह समापन करतेव का जी? अब हमन विचार कर ले, ठीक हे, कर लेथन। त बाकी मन सूत गे मन, 2 घंटा टाइम हे, आराम किया जाए। हमन दोनों झन पूछहा, नींद तो नी पड़िस, ए ह कोचकत हे बार बार, अरे 2 घंटा आराम मिले, हमला आराम तो दे देव रे, ये कहा। बने कहा त तेकर ले निकाल देन, ड्रेस बदलेन, एला खूंटी में टांग देन, अउ हमन निकल गेन उही मंच डहार। वहां भैया मन बइठे पइठा में, तइसने दू झन दाई मन बइठे रहय आखिरी अपन मुहाटी में। अउ ये रामायण वाला मन हा भजन चलत रहय, ती में नी बजन ताली तहन मार दिन मंतर, जो राम के भजनों में ताली बजाए, जो राम के भजनों में ताली बजाए, ओला नहीं मारे कभू लोकवा। अउ जो राम के भजन में ताली न बजाए, ओकर लोग लइका हो जाए भोकवा। मैं नहीं कहत हों, ओमन मारिस शायरी, हमन तो दोनों झन साइड में खड़े रहन करा। अतका बात ला सुनिन तो मुहाटी में बइठे रहय दाई मन, ते मन का कथे, एकर सेती हमन आघू नइ जान। रामायण वाला मन रोकहा मन कि सीधा सीधा भाई सरापत रथे, बने राम कथा सुने जाए हन, आगू में बइठे रहे सरापत रथे, ओकर लोग लइका होय भोकवा, ओमन ला मारे लोकवा, हमनी ने ठेका, ओमन रामायण पढ़े बर आए, ओमन ताली बजाए। ये देख, अब हमन एक दूसरा ल देखन, कइसे कका आशीर्वाद लेना हे? काला कबे ताली बजाए बर, वो तो फेर का मुर्दा रेंगे, खटिया रेंगा दी सीधा सीधा। हाँ, हमन पइठा बइठ के, अई कर नहीं आया आगू में। तइसे तइसे होथे दाई हो, का करबे, केहे ल पड़थे। तब ले हमन घघरहा आदमी तो ढेखर बोलेच बर लागही ताली बजाव कहिके। आखिरी भजन चलत हे, भगवान शंकर के बिहाव भी होगे, विदा कर दो हमन ला ताली के साथ। चलिए। हाथ उठा के जोरे लगा, जयकारा लगा लेना। हाथ उठा के जोरे लगा, जयकारा लगा लेना। अरे बहना हो, ओ जरा ताली बजा लेना। अरे जरा ताली बजा लेना। हाथ उठा के जोर लगा, जयकारा लगा लेना। हाथ उठा के जोर लगा, जयकारा लगा लेना। अरे भैया हो, ओ जरा ताली बजा लेना। अरे भैया, जरा ताली बजा लेना। गा। कोन कहे कका? कोन हे गा? अजी सोना कहे मोला धीरे धीरे बनाबे रे सोनरा। एक दिन अवसर आही गा सोनरा। कैसे? ओ, अजी एक दिन अवसर आही रे सोनरा। कि ठोक पीट ले जइहो, अजी ठोक पीट ले जइहो। दीदी बीरी नरी काया कते होई है। दीदी बीरी नरी काया कते होई है। ओ, बीरना, बीरना, बीरना। ओ, बीरना, बीरना, बीरना। ओ, बीरना, बीरना, बीरना।